खेसारी लाल यादव तहलका मचावे खातिर एगो जबरदस्त गाना लेके आइल बड़न, जौन गाना का नाम है दर्दे में गर्दे कइल। और ई गाना सोशल मीडिया पर बहुत तेजी से वायरल होता है। यूट्यूब पर 2 नंबर म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता। ई होखेला असली पावर, ई होखेला असली दम। और ई गाना में फीमेल गायिका बड़ी करिश्मा कक्कर। इनकर आवाज के तो बातें मत करो भाई, इनकर आवाज में ऊ जादू बा कि केहू भी सुन ली तो इनकर आवाज पे लुभा जी। एक पीस गाना गाओ तरी आ सोशल मीडिया का पावर का होखेला। खेसारी लाल यादव से कोई पूछो, कोनो गाना गाओ तड़न, कोनो गाना ट्रेंडिंग में पहुंच जाता। और ई गाना में फीचरिंग कइले बड़ी नीलम गिरी। इनकर आधा एक्सप्रेशन के लोग दीवाना भइले बा आ हमहू दीवाना बानी, आ साथे साथे पूरा बिहार दीवाना बा। और ई गाना एक पीस बाटे भाई। ग्लोबल म्यूजिक जंक्शन से खेसारी लाल यादव के गाना आइल बा आ सुनो आ शेयर करो वीडियो के। काहे कि खेसारी लाल यादव ट्रेंडिंग स्टार है, किंग है भोजपुरी इंडस्ट्री का। काहे कोनो प्रकार के गाना गाओ तो कैसन को सैड हो चाहे कैसन को प्रकार के कोनो सीजन के अनुसार उ गाना वायरल होता। पब्लिक उ गाना कितना पसंद करता। खेसारी लाल यादव के दिल गदगद बा। और ई गाना के लिखले बड़े अजय बच्चन और ई गाना के म्यूजिक कंपोज किए बड़े आर्य शर्मा। जबरदस्त म्यूजिक कंपोज किए बड़न। गाना ऐसा आवे के चाहिए टाइम टाइम से। खेसारी लाल यादव के पावर भी देखे के चाहिए, टाइम टाइम से पावर देखे के मिल गई बा हमारा। ऐसा ऐसा खेसारी भैया गाना गए तो कोई भी गलत पंगा ना ला सकला। भोजपुरी इंडस्ट्री में सब फेल है खेसारी लाल यादव के सामने।